अरे देख ले गोरे गोरे गाल बड़े हो माल खाती बबुआ में हाल बड़े हो। अब एगो लइका उदासल बा हां जी ओकरे के 10 गो लइका मजाक बनौले बड़े से कि आखिर उदासल काहे खाती बा काहे खाती दुइये कारण से लइका उदास सकत रे से। हां जी या तो नौकरी ना लगी हां खूब दौड़ले बड़ो फिजिकल कइले बड़ो हां जी मेडिकल मार ली हलो हां हां ज्वाइनिंग ना भइल हां मुंह लटक जाई सही आ दूसर का लड़की कोनो नंबर दे के फोने मत उठावे तो मुंह में चोखा हो जाला। सही बात 10 गो लड़का एगो लड़का के बारे में बताओ तेरे सका का अरे कि न भूखी बा न प्यास बा अरे बस रोवेले झर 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 कि देख ले काहे रुसल बड़े काहे कि देख ले गोरे गोरे गालू बड़े हो उजल बाबा कि देख ले गोरे गोरे गालू बड़े हो अरे माल खाती बबुआ में हालू बड़े हो। जी हाँ अरे देख ले गोरे गोरे गालू बड़े हो माल खाती बबुआ में हालू बड़े हो। अब लय मर में हिंदी तो जमी ऐसा मारे कि सब भाई हाला मचा दे। अरे जिंदगी में जो हो भोरे लुए जा जिंदगी में जो हो भोरे लुए जा तो अपना जनुआ के होई लगा भोरे लुए जा अपना जनुआ के होई लगा अरे दोसरा से नाता जोड़े लुए जा दोसरा से नाता जोड़े लुए जा कि अपना पगला के होई दिलवा काहे जोड़े लुए जा अपना पगला के होई दिलवा काहे देख ले लइका कहत रहे सो भैया गीत पर मजा आवता कि ना नया गीत हो यूट्यूब वाला भाई लोग भी जानता कि गोलू राजा लोग सोच के लइका हो जौना मंच पर जाई 5 गो गीत जरूर अलगे सुनाई बाकी तो सब सुनते बानी लइका कैसे पगलाइल बा इतना बारे कबूतरी के फेरा में पड़ल कबूतरी के फेरा में पड़ल दिल एक बार लड़की के हंसी मजरल अरे दिल एक बार लड़की के हंसी मजरल कब से हमार बड़का भैया मनीष भैया आ गए हमारे भीम भैया जिला परिषद साहब अब की में लाग भीड़ के मनीष भैया से तो हम जुड़ल बनी बड़ी दिन से साईपुर गांव में हमारे प्रोग्राम हो रहे सिसोन भी अब भीम भैया से जुड़िए गए अब की में हमने क्या इतना बड़ाई करो तनी जा तब के लाग भीड़ के 2025 में सुधीर भैया के विधायक के बना दी होल आप पवन सिंह के जितवा देनी सब ये लोग बाकी है बा ना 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 हार जीत अलग चीज है। हां ठीक कहते हैं गोलू पवन के जितवा देनी सकारा काट से अब यही लोग को नंबर बा पवन सिंह भी जीती हैं सही हार जीत लागो रहेला पहला बार उतना वोट आ गई कम बात नहीं देखो देखो 2 नंबर पर है सावनी के 2 नंबर पर अभी बतिया काहे कहता अरे आगे के सोचो हां हिम्मत नहीं हारे बाबू संघर्ष जारी है कब से हम पगलाइल बानी कब से अरे सुंघिल ले झूड़ा के बाल बड़ हो
बहुत सुंदर। अरे सुहिल ले झूरा के बाल बड़े हो हाथी बबुआ में हाल भाई नौजवान भाई तुम्हारी हाथ उठावा एक बार पके के जवाब साफ और सिलेंडर ठीक बा बहुत सुंदर। देखिए एगो बात सटीक कहतनी कि लड़की के जात अगर बम भी गवा दीते हैं पनो तो हमनी के बच जाइए 47 चलवा दी कुछ हो ना हो बाकी कनखी से मार दी तो बच्चे के सवाल नहीं कनखी से मारल भाई अब ना मारी कनखी से मारल भाई अब ना मारी कनखी से मारल मैं अब ना मानी हम अपनों के कहत हनी आई तो ना मिली तो पानी में फानी अरे आई तो ना मिली तो पानी में फानी हर घर खुशी नगर हनु तोहरे फेरा में अरे घूमत यूपी बंगाल बड़े हो अरे घूमत यूपी बंगाल बड़े हो हाथी बबुआ बेहाल बड़े हो घूमत यूपी बंगाल बड़े हो हाथी बबुआ बेहाल बड़े हो ये गीत के लेखनिहार हमार गुरु सुशील भैया शिकारी बाबा लिखले बड़े गीत जो पूजराजा महाराज जी के गीत देतनी गौरांगी महाराज जी के देतनी वो शख्स के गीत आइल बा ई कम बात बा पवन बाबा के गीत मिल जाई बाकी उनका लायक व्यवस्था न करे के पड़ी सही बात सूखा फल ई समझ को हल बबुआ बाबा के चॉइस 18 से 22 बाबा शिकारी पर गोरी दवाई अरे बाबा शिकारी पर गोरी दवाई बाबा शिकारी पर गोरी दवाई अरे बोलुआ से गोरखी के रोजे मिलाई अरे बोलुआ से गोरखी के रोजे मिलाई जहिया ना मिलबू तो जाने लू का होला पूछो का होला अरे भानत ई खोड़े देवाल बड़े हो ए पवन बाबा अरे भानत ई खोड़े देवाल बड़े हो हाथी बबुआ बेहाल देख ले गोरे गोरे अरे गाल बड़े हो यही माल खाती बबुआ बेहाल बड़े हो
अब एगो पुरनका में से अपन सुना दी। कहाँ से कौन गीत से? बोली बोली। शर्ट सॉन्ग का बहुत सुनवैया बड़े हाँ जी। हम चिन्ह गनी है ये लोग एक खातिर आइल बा कि होई जाला जिंदगी बेकारे हो दिलवा टूटले बजननी टूटले बजननी दिलवा टूटले बजननी अरे बहुते दर्द देला अच्छा प्यारे हो दिलवा टूटले बजननी। भैया के बहुत बहुत आशीर्वाद बुझाते नहीं थे ना इहो केहू सुने खातिर इंतजार में होई हाँ जी। कि हमारे गोलू भैया ई गीतिया कब गाई सही बा। जकरे से लभ गइलू ओकरे से परेशानी बा ए सनमई करम तहरो लागे खानदानी बा। बहुत गीत ऐसा होला हाँ जी। जौन एल्बम में गा देलू हाँ तो एल्बम